दशरथ ଯେଉଁ ଦିନ କଲେ ଘୋର ଦାନ ଭରତଙ୍କ ମାମୁଁ ଧ୍ରୁବା ଜିତ ସେହି ଦିନ ମିଥିଳାକୁ ଆସି ଦଶରଥ ପାଶେ ଗଲେ ନମସ୍କାର କରି ତାଙ୍କୁ କୁଶଳ ପୁଛିଲେ ଆନନ୍ଦ ହୋଇଲେ ରାଜା ଦେଖି ଶାଳକଙ୍କୁ ଆଲିଙ୍ଗନ କରି ପାଶେ ବସାଇଲେ ତାଙ୍କୁ କୁଶଳ ପଚାରି ପୁଣି କହିଲେ ସନ ସନ୍ତୋଷ ଲଭିଲି ଦେଖି ତୁମ୍ଭ ଆଗମନ ତୁମ୍ଭ ଭାବି ନେୟ ମାନେ ହୋଇବେ ବିବାହ ଭଲ ହେଲା ସବୁ କାର୍ଯ୍ୟ କରିବ ନିର୍ବାହ ତାହା ଶୁଣି ଯୁଧାଜିତ ହୋଇ ତୋଷମନ କହିଲେ ମୁଁ ଜହିଁ ପାଇଁ ଆସିଥିଲି ପୁଣ ମୋ ପିତା କୈକେୟୀ ନୃପ ଶ୍ରଦ୍ଧା କରିଚିତେ ଭରତଙ୍କ ନେବା ପାଇଁ ପେଷିଥିଲେ ମତେ ମୁଁ ଆସି ପ୍ରବେଶ ହେଲି ଅଯୋଧ୍ୟା ନଗରେ ଶୁଣିଲି ଆପଣ ଆସି ଅଛନ୍ତି ଏଠାରେ ସେହି ହେତୁ ଆସିଲି ମୁଁ ଏଠାକୁ ତ୍ୱରିତ ସନ୍ତୋଷ ଲଭିଲି ପାଇ ତୁମ୍ଭର ସାକ୍ଷାତ ତାହା ଶୁଣି ଦଶରଥ ନୃପ ତୃଷ୍ଟ ହୋଇ ସଂସ୍ଥାନ କଲେ ତାଙ୍କୁ ପ୍ରିୟ ବାକ୍ୟ କହି ମିଷ୍ଟ ଆଳାପରେ ଦୁହେଁ ମିଶି ଶେଷ କଲେ ମିଷ୍ଟ ଆଳାପରେ ଦୁହେଁ ମିଶି ଶେଷ କଲେ ପ୍ରଭାତରେ ଉଠି ନିତ୍ୟ କ୍ରିୟା ସଜାଇଲେ ଜନକ ନୃପତି ତେଣେ ମନ୍ତ୍ରୀ କି ଡକାଇ ବିଭାବେରି କରା ବୋଲି ଆଜ୍ଞା ଦେଲେ ଚାହିଁ ଶୁଣି ତୋଷ ହୋଇଗଲେ ମନ୍ତ୍ରୀ ବରଖରେ ଭେଟିଲା ବେଦିକା ନିର୍ମାଣ କଲେ ମଣ୍ଡପ ଭିତରେ ଚୌପାଶେ ରମ୍ଭା ବୃକ୍ଷ ପୋତି ଧାଡ଼ି ଧାଡ଼ି ତୁତ ପତ୍ର ତୋରଣାକୁ ବାନ୍ଧିଲେ ସଜାଡ଼ି ଜଳ ପୂର୍ଣ୍ଣ କରି ରଖାଇଲେ ପୂର୍ଣ୍ଣ ଘଟ ଉପରେ ସ୍ଥାପିଲେ ନେଇ ଶିବ ଦୁର୍ଗା ପଟ ନାନା ପୃଷ୍ଠେ ପୂର୍ଣ୍ଣ କରି ରଖାଇଲେ ଥାଳି ଘୃତେ ଭରି ଜଳାଇଲେ ରତ୍ନ ଦୀପାବଳି ପୁରୋହିତ ସତାନନ୍ଦ ଭାଇ କୁଶଧ୍ୱଜ ଏ ଦୁହିଁଙ୍କୁ ସଙ୍ଗେ ଧରି ମିଥିଳାଧିରାଜ କନ୍ୟାଦାନ କରିବାକୁ ହୋଇଲେ ପ୍ରସ୍ତୁତ ଏ ସମୟରେ ଶିବିରରେ ରାଜା ଦଶରଥ ଚାରିତନୟକୁ ବରବେଶ କରାଇଲେ ନବୀନ ପଟ ସମ ନାମ ପିନ୍ଧାଇଲେ ଅମଳିକ ପୁଷ୍ପହାର ଗଳାରେ ଲମ୍ବାଇ ନାନା ରତ୍ନ ଅଳଙ୍କାରେ ଭୂଷଣ କରାଇ ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ସହିତରେ ସକଳ ସୈନୀ ବିଶ୍ୱାମିତ୍ର ବଶିଷ୍ଠାଦି ମୁନିଭର ଘେରି ଶୁଭ ଲଗ୍ନେ ବାହାରିଲେ ଲଗାଇ ଗହଳ ବାଦ୍ୟନାଦେ ବସୁମତୀ ହେଲା କମ୍ପମାନ ବଶିଷ୍ଠ କୌଶିକ ଦୁହେଁ ଉଚ୍ଚାରିଲେ ବେଦ ତାହା ଶୁଣି ରାମଚନ୍ଦ୍ର ଲଭିଲେ ପ୍ରମୋଦ ସମ୍ଭବେ ସକଳେ ଯାଇ ମିଥିଳା ଦାଣ୍ଡରେ କ୍ରମେ ପ୍ରବେଶ ହେଲେ ରାଜସିଂହ ଦ୍ୱାରେ ଆଗରେ ବଶିଷ୍ଠ ଯାଇ ଜନକଙ୍କ ପାଶ୍ୟ ବୋଇଲେ ନୃପ ତୁମ୍ଭେ ବେଗ ହୋଇ ଆସ
पुत्र घरी दशरथ रहिछन्ति द्वारे तुम्भे अनुमति देले आसिबे भितरे तांकु आनी शीघ्रे तुम्भे बेदीरे बसाओ विवाह उपयोगी दर्भकु अणाओ वशिष्ठଙ୍କ मुखु ଏହା शुणी नरपति नमस्कार करी तांकु उठिले झटती पुरोहित बंधुगण घेनी संगतरे आ दशरथ पासे भेट हेले सिंह द्वारे कुलाचार मोते तांकु कले सत्कार बाट वरण विधि को कराई सतर मुनिगण सहित बर बर जाति संगतरे घेनी गले जनक नृपति अंतस्पुर नारी गणे हुळहुळी देले बर बर जाति जाई बेदीरे बसिले सेउ तारु कर जोड़ी कहिले जनक मुनिगण संगे घेनी वशिष्ठ कौशिक करन्तु ए विवाहर कर्म अनुष्ठान सतानंद जोगाइले सकल विधान सबु दर्पणाई मु रखिछि बेदीरे रामंक विवाह कर्म बढ़ाओ सत्वरे एही परि जनकंक वचन कुशुणी विश्वामित्र सतानंद वशिष्ठ एतिनी अयोग्य दर्भमानंकु विधि अनुसारे रखाइले यत्न करी बेदीर उपरे जलपूर्ण कलशीरे दूत पत्र थोई नारिकेल फल तहि जत्न रे रखाई गुबाक क्षत धूप दीप नैवेद्य बदरिका पत्र दुर्वा दल आउपाद्य शुभ सूच वर्घस्थाली शंखर्घ्य पात्र कुशजल सहित रे राजा पूर्ण पात्र एही परि नानाविध राज उपचार विधान रे रखाइले सकल संभार रे पुरवासी नर नारी देखुथिले तही वर कन्या से बेदीरे बसाइले नेइरे नवीन मुकुट मान बांधी हस्त करे लवण चामर कले कुश विधान रे विवाह लग्न रे पाणी ग्रहण विधान କରିବାକୁ अग्नि तहि कले संस्थापन रे अग्नि पूजा कले स्तुति वाचन को सारी वेद मंत्रे होम कले सर्वे श्रुवे घृत भरी जनगणपति कोले सीतांकु घेनिले होम अग्नि पासे राम सन्मुखे बसिले बोले हे राम हेउ तुम्हर कल्याण दान कली ए कन्या को करंतु ग्रहण एक आज ठारू एही सीता
होइला तुम्भर संतोषरे निज हस्ते एहा हस्त धर हे स्वच्छ मने तुम्भ हस्ते दान कली मुहि भाग्यवती पतिव्रता हेब जान एहि सबु काले तुम्भर हेब सहादिनी छाया परी रही आज्ञा श्री घेरी केवल मागुछि मुहि आहे रघुवीर दोष थिले क्षमा तुम्भे करिब एहार जनकन प्रति एहा कहि विनय रे मंत्र पुत्र घ्यजल देले राम करे सतानंद पुरोहित से समय रे वेद पढ़ी दुई कर बांधिले कुशरे अंतस्पुर नारी गण देले हुलहुली पुष्प वृष्टि कले देवे आकाश रे मिली दुंदुबी बजाई कले जय जय शब्द से घोषर दिनी पुर होइलास्तबद्ध सीता कन्या दान करी जनक नृपति पुलकितंग होई लभिले नृपति पुणी नृप मंत्र सुत जलधरी करे लक्ष्मण पाशे बसी कहिले सधीरे हे लक्ष्मण ए भूमिका अटे मोर सुता तुम्भर ए हेउ जेन्हे रामंकर सीता तोसे देउछि एहा हस्त करे धर एते कही जटेकी देले तांको कर पूर्व परिभा कर्म समापन कले तदन्ते भरतंकु पासे बसाइले मांडवी कन्या को घनी वेद विधान रे जल देई समर्पिले भरतंक करे सुत कृति नामे कन्या शत्रुघ्न को देई जनक बोइले तुम्हे सुन चारि भाई कन्या दान जाए मुहि करिथिली कर्म एणिकी जा हेब तुम्हे कर समापन ताहा सुनी चारि भाई वशिष्ठंक मते निज निज मंता पत्ना निज निज पत्नी सहस धैले समस्ते राजा होम सारी बेदी प्रदक्षिण कले विवाह कर्म शेष करी विप्रे अर्घ्य देले श्रीरामंक विभाजं हेला समापन शून्य थाई नृत्य कले अपसरागण अविच्छन्ने आकाशरु हेला पुष्प वृष्टि गंधर्वंक गीत वाद्य कंपिलाए सृष्टि सुलक्षणा नारी गणे देले हुलहुली वाद्य नादे सिंधु जल पड़िला उच्छुली विवाह शेष करी राजा पुत्रे आनंदरे संगे पत्नी घेनी गले आपणा शिविरे तांको पछे दशरथ बहल लगाई सैन्य सखा घेनी गले मने हृष्ट हुई सखी गण सजाइले बासर संधिर सखी गण सजाइले बासर मंदिर रत्न पलंके तुलिका बिछाई सत्वर ताऊ पर बिछाइले अमूल्य वसन आदत्र रे रखिले तही अप्सरा मान कस्तूरी कर्पूर चूरी सिंचिले उपरे
सुबासित पुष्पपुणी मंडिले तहिरे। सीतांकर विवाह सरला रहिलु।